सतगुरु जी महाराज की कृपा हूँ महाराज सत्संग महोत्सव बड़ा जोर शोर सूं चल रियो है। बस्ती राम जी महाराज बरसी रो कार्यक्रम संपूर्ण रह्यो और अबे अपने सतगुरु जी महाराज, बाबा जी महाराज बरसी रो कार्यक्रम चल रियो है। 21 जनवरी ने बाबा जी महाराज की बरसी है, 22 जनवरी रो उत्सव है। दिन में तीन टाइम सत्संगत हो रही है। आप सब लोग बारूं पधारिया, सबने बारंबार प्रणाम। डॉक्टर साहब, चांडक साहब रो बहुत बहुत स्वागत है। राम धाम पधारिया आप जलगांव सूं। आप बहुत परम ज्ञानी हैं और बहुत जीवां ने चेतावे और अपने भी सत्संग रो लाभ देवण आप पधारिया इता दूर सूं। बार बार आपने प्रणाम, स्वागत। डॉक्टर साहब दोपहर की सत्संगत में सतगुरु सता रो अंग आप फरमायो और बिल्कुल क्लास में बच्चा ने कीकर समझावे, ज्यूं समझायो आपने। मारवाड़ में इन तरीका हूँ कम समझावे, आप लोग बड़ा प्यार से समझाओ और सबने बहुत अच्छा लागो। देखो, पीड़ और प्रेम आप लोगों में इतो है कि जलगांव सूं आई और सत्संग में समय निकाले। धन्य है आप लोगों ने, महाराज ज्ञान की ड्यूटी करे आप लोग। भाई साहब ने धन्य आप लोगों ने निवेदन करियो, निमंत्रण दियो और आप सब लोगों ने धन्य है बारंबार कि महाराज की भक्ति रो आप लोग लाभ ले रिया, आपां सब लोग लाभ ले रिया, बड़ी पुण्यवानी बात है। इन वास्ते सबने बारंबार राम राम सा, प्रणाम है। राम राम सा किने है? आप सब लोगों रा शरीर ने। और प्रणाम किने है? आप सब लोगों रा घट में जो राम जी विराजे उन्हें प्रणाम है। चाहे छोटो है चाहे बड़ो है, सबरा घट में राम जी बैठो है, उन्हें बारंबार प्रणाम करां। महाराज सतगुरु सुखराम जी महाराज रो बड़ो अणबे ज्ञान है, दुर्लभ ज्ञान है। और अबे ज्यूं महाराज रो वचन था कि भाई वो ज्ञान महाराज रो घर घर में चलेला और खूब बढ़ेला। तो सतगुरु सुखराम जी महाराज रा समय महाराज छकड़ी गाड़ी हूँ जाल और गांव गांव जान महाराज वो प्रचार करता। जो जो केवली भगवंत होया, जेड़ो जेड़ो साधन उन्होंने मिलियो, ज्यूं ज्यूं ये प्रचार करियो महाराज रो। और महाराज धाम पधारती टाइम फरमान गया, मैं तो चलिया अगम कूं भाई, ज्ञान धरियो मरत लोक माई। मैं तो उन देश चल गया, वो ज्ञान गुरुदेव विराजमान है अपना बीच में, आप लोगों रा बीच में, सबरा बीच में, और ज्ञान गुरुदेव है। इन सोच कर, इनमूं भक्ति री खोज कर कई महाराज फरमायो है, वा पहचान कर और घट में प्रगट करनी और उन्हीं भक्ति कर और आप भी है उन देश में चले आइजो। बड़ी लंबी यात्रा महाराज री, आ सृष्टि जिन दिनूं बनी, उन दिनूं केवल ज्ञान महाराज वो धरती माथे विराजमान है। और कोई आजकल की बात नहीं है, लेकिन बड़ी दुर्लभ चीज है। इन वास्ते संसार ने करोड़ों अरबों री जनसंख्या है, लेकिन लाखों लोगों कने आ भक्ति है, लाखों लोगों कने है, लेकिन अरबों री जनसंख्या में देखा तो बहुत कम है। जने ज्यूं समय आगे चलियो, वाणी जी घर घर में विराजमान होया, जगह जगह संत जन प्रगट होया, मारवाड़ू संत प्रगट होया। आज महाराज सत्ता पूरा विश्व में चल रही है। राजस्थान, दिल्ली, गुजरात, महाराष्ट्र, कलकत्ता, दक्षिणा सब राज्य में, और विदेशा में जो लोग बैठा अपना राम सनेही, वे सब महाराज री भक्ति और महाराज रो ज्ञान रो प्रचार कर रिया है। वो सारो काम महाराज रे आशीर्वाद, महाराज रे सता सूं, महाराज रा हुक्म सूं हो रियो है। और महाराज जणा फरमावे कि भाई भजन आपा सब कर रिया हां, ज्ञान सब कर रिया हां, लेकिन नम्रता हूं करजो सब लोग, हिलमिल और नम्रता हूं महाराज रो ज्ञान नी भक्ति करजो, महाराज रो ज्ञान करजो, कोई अहंकार मत लाजो किणी प्रकार रो। अहंकार आणा सूं सारी चीज चली जाला। किया कराया जब सब गया, जब आया अहंकार, और करोड़ पाप लागा रहे एक क्रोध की लार। आपा खूब भक्ति कर लां और अहंकार आ जावे कि भाई म्हारा समान तो कोई नहीं है, तो सारी चीज खत्म हो जावे। तो महाराज ने बारंबार आ ई अरदास करणो, हो गुरुदेव, हो सतस्वरूप परमात्मा, दासां रो ही दास बणाए राखो आप म्हाने, और कोई तरह रो म्हाने अहंकार नी आवे, नम्रता हूं आपरी म्हे नौकरी करां, नम्रता हूं म्हे आपरी भक्ति करां, नम्रता हूं म्हे आपरी सेवा करां, बंदगी करां, सत्संग करां, सिमरण करां, आप म्हारा माथे कृपा बणाए राखो। तो महाराज आपरा पद रा माध्यम सूं चेतावनी पद रा मांय फरमावे, सतगुरां सा कोई सैण न देख्या, ना कोई इण सम दाता वे। तीन लोक फिर सब हम देख्या, गुरु बिन दो जग जाता वे। सतगुरु जी रे समान इण आत्मा रो कोई सैण नी है, और वेणा समान कोई दातार भी नी है, देवण वाला भी नी है। वे चावे तो इण आत्मा ने अमर लोक रो पट्टो दे देवे। वेणी कृपा रेवे, वेणी शरण में जावां, वे कृपा करे और पिछली पुनवानी प्रगट होवे और उणसूं नए अंचर री भक्ति अपणे घट में प्रगट होवे और उण आधार सूं आत्मा परमात्मा सूं मिल जावे। तीन लोक में गुराजी रे समान कोई नी है और पूरो तीन लोक में गुराजी रे बिना दो जग जा रिया सारो, यानी नरक कुंड में जा रियो। जम सरीसा बेरी पाल्या, दान भगत पद दिया बे। विष का गागर फोड़ जवाड़ा री, कूपा अमरस पाया बे। गूंगे को मुझ मुख बोलायो, नैण अनंत खुल आया बे। पंगे कूं गुरु पावज दिया, हर कर भौत बणाया बे। म्हारा माथे महाराज ऐसी कृपा करी है कि गूंगा ने मुख सूं बोल बोलाया, दिव्य नैण खुला दिया, भक्ति दान में दे दी। मेटी रैण तिमर सब भांज्या, उदे सूर घट किया बे। कै सुखराम बिरम का चेला, सब अंग सुध कर लिया बे। सतगुरु बिरमदास जी महाराज मिल गया, सारो अंधेरो मेट दियो और वो ज ज्ञान अपणे मिल गयो, सारो अंधेरो अपणा मेट दो। राम तुम्हारे है घट मांय, प्रेम प्रीत सूं पाओ, हठ तो किया राम नहीं रींझे, कोई मूर्ख कूं समझाओ। प्रेम और प्रीत सूं, और प्रेम कीकर आई? संगत बिना भाव नहीं, भाव बिना नहीं प्रीत, प्रीत बिना सुखराम के नहीं भजन की रीत। तो आ सत्संगत जो है, आ पाठशाला है, प्रथम सीढ़ी है अपणी। महाराज रे भक्ति में लागूं नी, और संतजन बार बार अपणे हर विधि हूं ज्यूं समझा ज्यूं समझावे, कीकर ई समझ में आए और आपां भजन करना। लेकिन आपां मानव शरीर है, आपां अपणा मद और अहंकार में रेवां। गुरुदेव रो कहणो आपां नी मानां। क्यों नी मानां? कि कर्म आडा फिर जावे। और कर्मां रा दबाव इतो रेवे कि वा चीज उठी नी पावे। जिणी जो कमजोरी रेवे, वो ही तीर चलावे। कि म्हारे में अहंकार है तो मने अहंकार आए, म्हारे में लोभ है तो मने लोभ रो तीर छोड़ी माया, मने क्रोध आए तो क्रोध रो तीर छोड़ी। जो कमजोरी इंसान रेवे और वो भक्ति करने लागे तो उणने वो ही तीर चला और भक्ति हूँ बेमुख कर देवे। तो महाराज ने बार बार अरदास करणो, ओ गुरुदेव, पांचों विषय हूँ आप दूर राखजो और आपरी भक्ति में लगाओ। जणे महाराज फरमावे, या पारख बिन भरम न टूटो, दूजी करे सो झूठी रे लो। मन जीते का अंग बताऊं, सुणो जगत संत सारा रे। मन ने आपां कीकर जीत सकां, वो महाराज फरमायो है। आठ पौर मुख राम रटत है, वां जन मन कूं मार्या रे लो। आठ पौर मुख सूं आपां राम राम रटां, जणे मन ने आपां मार सकां। रसना चलती रेवे तो मन ने मारी देवे। मुख सूं रसना टूटे ही नी। कणे कणे भक्ति करणी, महाराज फरमायो, खावत पीवत बोलत चालत धंधे मांय पुकारे लो। फोकट बात मंठी कूं त्यागे, सो जन मन कूं मारे रे लो। खावता, पीवता, बोलता, चालता, धंधा करता, सब समय राम जी ने पुकारता रेवां। और संत जन रेवे, थारी म्हारी फोकटी बातां ने छोड़ देवे, वे जन मन कूं मारे। देय बोहार गिरां में बैठा, प्रेम कर कलिव भारी रे। दोनूं ओर चले बहु रसना, वां जन ममता मारी रे लो। प्रेम सूं लिवबंद भजन चलतो रेवे और रसना चलती रेवे दोनों होठ सूं, वा कल चलती रहणी चाहिए। रसना चलती रहणी चाहिए। ज्यूं बाबा जी महाराज भक्ति करता ही रहता, रसना टूटती नी। तो अपणे भी उठता बैठता सांसां तो आ ही जा री है, जोड़णो तो राम नाम है, राम नाम जोड़ता रहां। सांसां रे मांय खाली सांस नी जावे। जोत्या बैल जुवाड़ लागो, सूद गैल संभावो रे। मूरख कहे चरे क्यों चारो, जो ये नगर जावे रे लो। जीता बिना भजे नहीं कोई, पल पल बिसर जावे रे। कै सुख राम इण मन की पारख, रटणा में गम पावे रे लो। जीत्या बिना भजे नहीं कोई, मन ने जीतणो पड़ी, पल पल बिसर जावे रे। सत्संगत में बैठा हां, शरीर तो अठे बैठा हां, और मन हजारों कोस दूर हिसाब कर रियो है। तो महाराज म्हारे इने जीतणो पड़ी, इने मन ने काबू करणो पड़ी। वो काबू कीकर? वही रटना में गम गावे। राम राम री रटना चलती रही, चलती रही। भजन करता ही रेवां, सुरता ने उणमें लगाता ही रेवां, तो सुरता अपणे सतसबद जठे है, उठे पहुंची पहुंची। जणे वो मन काबू रही, बाकी मन, मन के मते न चालिए, मन चंचल चित चोर। मन चंचल चित चोर है, एक मिनट में कठे पहुंच जा, हजारों कोस पहुंच जावे। महाराज मन सूं राड़ करी, मन की राड़ रो अंग बणायो। मन के आप मने महाराज नी पकड़ सको, मैं चाहूं ज्यूं कर सकूं, लेकिन भक्ति ऊं महाराज संत जन जो है इण मन ने जीते। ऐसे कहे जुग दोई न आवे, कै साव चौक बतावे रे लो। भजन भी करे कोई और संसार रो काम भी करे तो संसार ने चोखो नी लागे। मन जीते तो ऐसा वे, हाल न डोल न चाले रे। जो मन ने जीत जावे, संसार वेने काई केवे कि जको मन जीत जावे वेने काई लक्षण रेवे? भोग विलास करे नहीं कबहू, साच झूठ नहीं पाले रे लो। माया के चाय न उनके, न शिष शाखा जोड़े रे। अणबे के ताई ज्ञान बतावे, कांई सूं हेत न जोड़े रे लो। शहर नगर ना बस्ती रेवे, ना कोई झूपा बांधे रे। सुणे नहीं सीखे कहे नहीं कोई, सुरत नाम दिस नहीं साधे रे लो। कह सुखराम कोई नहीं जीत्या, प्रालभ दुख देवे रे। बिना भजन सब पर ले जासी, जीतर यूं कया न लेवे रे लो। प्रालभ दुख दे देवे। मन ने कटे कटे कंट्रोल करां, कटे कटे बांधां, मन ने जीत नी पावे। बिना सतसंगत भजन, बिना जन्म मरण में आतो ही रेवे, जातो ही रेवे। बिना भजन सब पर ले जासी, बिना भजन सब जगत जो है पर ले जा रही है। और भजन भी काई, भजन भजन कहता सब कोई, भजन भेद बिना नाई रे। और राम भजो तो मोक्ष मिलेला, पण सत शब्द बिना नाई। भजन भी दुनिया सारी कर री है, राम राम तो सब कर रिया है, मुख सूं सब लोग कर रिया है। सत शब्द नियंत्रण जो अणबे ज्ञान महाराज रो गुरुदेव अपणा बीच में विराजमान है और सब संतजन बार बार आ ई कह रिया है, इण नैणचर री भक्ति ने घट में प्रगट कर और उणने जगाओ। और महाराज जो अनुभव लिखिया वे अपणा खुद ने अनुभव रेवे तो वो रस्तो महाराज रो सही है। बाकी राम रो नाम तो सारी दुनिया ले री है, जैसा जैसा राम है वैसा ले रिया है। एक राम दशरथ घर डोले, एक राम घट घट में बोले, एक राम सकल पसारा और एक राम सब सों ही न्यारा। तो सब जगह राम है, आपरे घट में राम, म्हारे घट में राम, वायु में राम, हवा में राम, दशरथ जी रे घर राम जी है, अयोध्या में बिराजिया वे भी राम है। तो राम आपां किणी भक्ति करिया? आ केवल री भक्ति है, जो विज्ञान है, जो प्रेम सूं आपां सास और उसास सूं रसना बैठावां और प्रेम सूं भजन करां, जण सतगुरु जी महाराज सूं वो परमात्मा सत शब्द नैणचर कंठ कमल माथे आइन प्रगट रेवे और वो घट में अनुभव रेवे। छह कमल बंखनाला, छह कमल शंखनाला, छेदन करन गिगन मंडल में जावे, वा महाराज जी नैणसी री भक्ति है, वो साची चीज है। और जो महाराज आपरा वाणी जी में ध्यान समाध में काले वैसा फरमायो परसूं काई काई अनुभव रेवे, वे सारा अनुभव अपणा घट में रेवे। जणा समझणो वा भक्ति महाराज री साची, आपां सही रस्ते चल रिया हां। और अगर अनुभव नी रेवे तो महाराज हमारे भजन री कमी है। जब लग कूदे खीचड़ी रे, तब लग काची जाण, सींझ्या तो सुखराम के नाचे कूदे नाय। तो सींझ्या पछे वा खीचड़ी एकदम थिर जावे, पछे वा नाचे कूदे कोनी। तो अणी प्रकार पूर्ण स्थिति हो जावे, जणे वो थिर हो जावे, भक्ति में लीन हो जावे। तो वा सोचना महाराज रा ज्ञान में करनी है के कमी अपणा में रही, महाराज रा ज्ञान में भक्ति में कोई कमी नी है। और कमी अपणा में रही तो वा महाराज दूर करी, महाराज ने करुणा करां जण दूर होई। वे जन जीता ताकूं भारी, और हठ दिन चारी रे लो। काया जीत चढ़्या जन ऊंचा, तिरगुटी आसन किया रे। ध्यान समाध लगी ज्या जन के, वामन जतर लिया रे लो। त्रिगुटी ने कोई काया ने जीत और त्रिगुटी में ध्यान लगाए ने हजारों ही बरस तक बैठ गया, तो महाराज हमारे ऐसा ऐसा भी है, लेकिन ध्यान समाध लगी जा जन के, वामन जीत लिया। ध्यान समाधि लाग जावे संतां रे, तो मन काबू रेवे। जंतर मंतर एक नसी के साजे नाय सरोदा रे। केवल राम रटे ए राती, सो जीता मन जोधा रे लो। दिन और रात केवल राम रटे, निकेवल राम, और कोई नहीं है, सिर्फ राम जी भक्ति करे। देखो, संत जन तो आपरी रीत जो बणाई भक्ति करने केवली पद री प्राप्ति करी, तो वे कोई बहुत मने दृढ़ राखियो। कीकर दृढ़ राखियो कि संत भजन करता और ज्यों ही सुरता दूसरी ओर चली जाती तो पाछा 24 घंटा भजन करने लाग जाता। भळे सुरता चली जाती तो भळे पाछा 24 घंटा बैठ जाता। खाणा पीणा सब छोड़ और उनमें लाग जाता। जण मन कहतो अबे किताक भटका, संत तो वापस आंख ही नहीं खोले, भजन ही भजन करे। केवल राम रटे ए राती, सो जीता मन जोधा रे। जोधा रे, कोई सूरवीर रे, वे जीत सके। भजन करे नर सूरा ओ संता, भजन करे नर सूरा, नहीं कायर को काम ओ संता, नहीं कायर को। कायर तो भजन नहीं रहे, सूरवीर तो रहे। मन डान बैठ जाओ, म्हाणो कोई भजन रहे कहीं नहीं। महाराज तो मोक्ष गया नी, इती भजन करन गया, म्हाणो कोई जावीजे कहीं नहीं। कायरपणो नहीं लाणो। महाराज कई फरमावे, सुख दुख दोनों झूठा जाणे, आन देव नहीं माने रे। साचा साम ब्रह्मा है केवल, दूजा हठ बखाणे रे लो। सुरत निरत मन ऊंचा चाढ़िया, आद जाग घर आया रे। वामन माय बंधाणो सेजा, डोल न सके बाया रे लो। दे बोहर सो सो देख ना भूलो, हर जी आप बणाया रे। कै सुखराम मन विध जीतण, सुणो इस विध बाया रे लो। सबने झूठो जाणे, आन देव किने ही नहीं माने, सतगुरु जी महाराज रा सिवाय किने ही नहीं माने, सिर्फ महाराज री भक्ति में ही ध्यान राखे, जणे मन काबू रेवे। तो महाराज अपने चेतावे, हेला दे दे संत पुकारे, काल अचानक मारे रे लो। आज निरोगा तन तेरा बणिया, नैण गुदी पर आया रे। काम पड़ेगा ता दिन जम सूं, जा दिन खबरां पावे रे लो। आवाज दे देन महाराज, हेला दे देन संत पुकारे, काल अचानक मारे, काल आन पकड़ ले, कोई काम नहीं आवे। आज तो अपनो शरीर निरोगो है और इण टाइम नैण अपना भले ही सामे है, लेकिन गुद्दी में आयोड़ा, पीछे आयोड़ा है। राम जी महाराज नहीं दिख रिया। जिन दिन जम आयन पकड़ी, काल आयन पकड़ी, उन दिन आपां कांई जवाब देवां? आज गिणत में कछु न आवे, मन मतवाळो होवे रे। ज्ञान ध्यान की रति नहीं माने, प्राण करेगा जम जुआ रे लो। आज आपां किने कुछ नहीं गिणां। कोई आयन महाराज रा ज्ञान री बात करे के साहब भजन करो, महाराज सुकृत करो, सत्संगत करो, नहीं तो नरक कुंड में जाणो पड़ी। तो संसार रो वही जवाब है कि नरक कुंड कुण देखियो, मोक्ष कुण देखियो, स्वर्ग कुण देखियो, किनी नहीं माने। आज मौज करे जो अपनी। इण तरह रा जवाब देवे संसारी। कारण नैण गुदी पे आया है, ए आंखां लारे आ गई है, राम जी महाराज नहीं दिख रिया है। अभिमान आ जावे, अहंकार आ जावे, माया रो अहंकार, काया रो अहंकार, कई तरह रो अहंकार आ जावे। तो महाराज फरमावे, ज्ञान ध्यान की रति नहीं माने, रति भर भी ज्ञान ध्यान नहीं माने, इतो अहंकार आ जावे अपने, इतनी खुमारी आ जावे अपना में, कैसो ज्ञान है, कैसो ध्यान है। रे मन चेत अचेतन आंधा, तास जिम का झोंका रे। जम रा झोंका पड़ रिया है के पहरा पड़ रिया, जम रा किणी टाइम आन पकड़ लेई। और रंग रूप पतंग सो भाई, बो सहेला सिर धोखा रे लो। पतंगो रेवे दीपक रा ऊपर, वो मच्छर छोटो छोटो रेवे, आखिर जल जावे। तो महाराज मारे इणी प्रकार ओ धोखो रह जी अपणा साथे। आ सारी खुमारी बांधा अंत काल पिछतासी रे, भजन बिना थारी चुप चतुराई सब ही धूल में जासी। आ रेत रह जी अपणी, मसाण में ले जाई और रेत हो जाई, कहीं भी नहीं। इण वास्ते नम्रता भजन करणो, बारंबार अरदास करणी महाराज ने, विनती करतो रहणो। देखो महाराज अहंकार रो दृष्टांत दियो है कि समुद्र ने अहंकार हो, समुद्र ने अहंकार हो कि म्हारो कोई कीं नी बिगाड़ सके। तो टिटोड़ी रेवे नी, टिटरी, हिंदी में टिटरी केवां और मारवाड़ी में टिटोड़ी केवां। समुद्र कने अंडा दिया और वो समुद्र लेन जोर ऊं हिलोळा आयो जो वो अंडा आपरे मांय ले लिया। अबे वा टिटोड़ी केवे, भाई समुद्र ने म्हारा अंडा पाछा दे। समुद्र केवे कि थूं अंडा री बात करे ने, थूं ही ध्यान राखजे, थने ही झांप लूं मैं। थारी अंडा री छोड़ बात हो। अबे वा टिटोड़ी के थूं म्हारा अंडा नी दिया, तो मैं थने पूरो खाली करन थने बूर ही देऊं मैं, मैं थने बूर देऊं। लेकिन समुद्र ने अहंकार, समुद्र उणने केवे, थारी 100 पीढ़ी आ जाती और नी कर सके। वो पाणी नी नीठे न बड़े समुद्र कने बूरां। अबे वा टिटोड़ी के मैं तो इने बूर ने रहूं। अबे वा टिटोड़ी एक बूंद भरे, उण तीर जावे, उठूं एक बूंद रेत लेन आवे चिमटी अन समुद्र में नाखे। यूं करता करता वा तो अब कितनी पार पड़े समुद्र में, वा टिटोड़ी एक बूंद उठे ली जावे न पाछी उठूं एक बूंद रत्ती भरी रंज लावे न मांय टेके बुझाऊ ने। आ वो समुद्र उण माथे हंसे, क्यों? अहंकार समुद्र ने, समुद्र ने अहंकार। और टिटोरी के मैं ओ करने रहूं, तू म्हारा वंश खत्म कर दियो, मैं थने को काम, मैं थने बूर ने रहूं। यूं करता करता बीमार पड़ जावेगा। टिटोड़ी बीमार पड़ जावे, जणे सारा पक्षी आवे आड़े पाड़े रा, कि भाई कांई रियो, तू बीमार कीकर पड़ी? कि वो समुद्र म्हारा अंडा ले लिया, मैं इने अबे इने बूर ने रहूं, इने हुकाई ने रहूं। के केड़ो केलो मतो करियो, समुद्र कोई हुके, वो कोई बूरीजे, और वो ही थारूं आपां हैंग आ जावां तो यो काम नी रहे। के की करो, मैं तो करूं। जण कियो भाई, अबे आ अपणे जाति री है, बिरादरी समाज री है, इनकी सहायता करां, अबे इने हमजाओ कि हमजे तो है कोनी। जण कि आपां ही हैंग इण हाथे हाथे लाग जाओ, समुद्र ने हुकाऊं, हैंग लागा, हैंग पक्षी आवे, बूंद भरे, अगले तीर माथे बूंद छोड़े, उठूं रेत लेन आवे, समुद्र में डाले। अबे ही थागा कि ओ यूं तो नी तो समुद्र हुके और नी ओ बूरीजे और नी टिटोड़ी रा अंडा बाहर आवे, आ जिद छोड़े नी टिटोरी। जण कि अबे कांई करां, जण कि भाई अपणे समाज रा, अपणे कोई समाज में संकट आ जण कांई करां कि अपणे समाज रो सब मौजी आदमी कुण है कि अपणा मंत्री जी ऐसा जाओ, वेणा कने हालो, वे अपणे बात सीएम साहब कने पहुंचाए, इनकी काम कराए, अपणे सहाय करें। जण कि वे आपां यूं करां, अपणे समाज रा गरुड़ देव जी है, वे अपणे समाज रा है, वेणे भगवान कने जाण पिछाण है, भगवान री सेवा में रेवे, वेणा कने हालां, वे भगवान ने केन, भगवान कोई सहायता करी तो अपणे मामलो बैठी। जणे सारा पक्षी समाज गियो गरुड़ देव कने, कियो भाई, ओ समुंदर इण टिटरी रा अंडा ले लिया और आ टिटरी जिद पकड़ लियो कि म्हारा अंडा पाछा दे और आ के नी तो मैं इने बूरूं और इने सुखाऊं। अबे मैं हैंग कोशिश कर ली, वो काम रहे कोनी। थाने भगवान हूँ जाण पिछाण है, थे भगवान जी ने कहो, इण काम में की सहायता करो। अब गरुड़ जी ने अहंकार आयोड़ो, के थे तो अबे हैंग पक्षी गंदगी खावण आळा, खावण पीवण आळा अठे कण वाते आया हो, जाओ अठूं। थाणा काम भगवान ने थाने वो टाइम पड़्यो, थाणा काम करी पक्षियां रा, अबे दूजो काम कोनी कहीं। यूं कहन गरुड़ जी वण मना कर दियो न भगाई दिया। पाछो पक्षी समाज भेळो रियो कि अबे कांई करां। देखो, वो दृष्टांत इण वाते बतावां, अहंकार नहीं करणो, चाहे कोई प्रकार रो अहंकार। जणे कियो भाई, आपां यूं करो भाई, गरुड़ जी ने समाज बारे तो करी सकां आपां, समाज बारे कर दो। अबे सारा पक्षी लेन घोषणा कर दी, गरुड़ जी समाज हूं बारे। बाहर, बस, गरुड़ जी समाज से बाहर। हाँ। आप देखो, आपको थोड़ी समस्या होगी मारवाड़ी समझने में। पूरी मारवाड़ी बोलते हैं घर पे। हाँ, लेकिन यहाँ क्या है कि अधिकतर मारवाड़ी लाइक करते हैं लोग। हाँ। तो अबे सब पक्षी नीचूं आवाज करे, गरुड़ जी समाज से बाहर, गरुड़ जी समाज हूं बारे। अबे वा गुंजार करता करता गरुड़ जी कने गी परी, भगवान कने गी परी। अबे भगवान के भाई गरुड़ जी ने समाज बारे कर दिया, गरुड़ जी आ हेणो हुलो कहीं, हेणो कहीं है, हेलो होणो कहीं। वो थाणो ही जे? के हाँ, आज मारो ही जे। के थाने बारे क्यों करिया? के महाराज, आप कने, मारे कने आया के महाराज ने को समुंदर हुकावे ना बात है न, ए पक्षी दाणा पाणी खावण्या न, मेला खावण्या न, कठे मुंडे घालां बाबजी ने, आप कने कठे लाऊं, मैं तो कियो जाओ तू। जो ये मने समाज बारे कर दियो। के जणे गरुड़ जी, थे समाज रे कोनी रिया, जणे मारी कहीं चाकरी करो। थे मारे तो ही जाओगे। अगर मैं तो सवारी रही जब नहीं तो मैं पाळो ही फिरूं। भगवान ने भी समाज से बाहर कर दिया। गरुड़ जी को जाओ यहाँ से, मैं तो पैदल ही घूम लूंगा, आप भी जाओ। अबे गरुड़ जी के कैसी करिया, अठीने गया, अठीने गया। जणे गरुड़ जी जाए ने पक्षी समाज कने गया, माफी मांगी कि मैं अब हालां आपां भगवान जी कने और थाणी कोई सहायता करां ने माफ करो, मने समाज में पाछो लेवो। जणे गरुड़ जी ने पाछा लिया ने पाछा भगवान जी कने गया। जणे बात बताई कि महाराज, वो समुंदर है, इन टिटोड़ी रा अंडा ले लिया और देवे नी, इनो वंश खत्म रह जी, और इन समुंदर ने सुखाणो है और इन समुंदर ने पाछो समतल करने बूरनो है। आ जिद है माणी। के आ बात है? के चलो ठीक है। जणे भगवान ऐसो चक्कर चलाया कि समुंदर में लहर आई, मोटी मोटी लहर आई। अठीने कह रही एक संत था, वे सिमरण करता, वे के भई समुंदर अठे है, तो वे 100 फुट दूर समुंदर कने पहाड़ी उठे ऊपर बैठा 1000 फुट दूर माथे कि भई अठे पाणी नी आवे, अठे बैन सिमरण करूं ताकि कोई तरह व्यवधान नी रहे। अबे भगवान जी रा कोप वो समुंदर लहरा उठण लागी, भाकर माथे गी जठे संत बैठा और संतां रे अठे तक आयो पाणी। संत आंख खोली, भाई कहीं है? के समुंदर हिलोरा ले, कहीं कोनी, लेतो रही। अब वो पाणी रेता रेता संतां रे अठे आएगो, नाक नेड़ो आएगो। जणे संत उन समुंदर ने कियो, भाई मान जा भाई, क्यों करे, भजन करूं दे। जणे समुंदर कहे कि महाराज थे आगे रह जाओ, अबे लड़ाई चल रही है, नहीं तो थाने ले डूबूं। अबे टिटोड़ी हूँ हरू री लड़ाई थान तक आएगी, थे पीछे मत पड़ो। जणे संत कियो आ बात है। अबे संत उन्हें जल ने पीवण लागा जको पूरो समुंदर ही पी लियो, पूरो समुंदर पी लियो। और टिटोड़ी ने कियो भाई, ये थारा अंडा ले ले भाई। अबे समुंदर आयन पगे पड़ियो, ओ महाराज। पाछो मारे कटनी करनी सुसु करो। अबे मारे पाछो मने कटे ही विराजमान करो। गलती रहेगी, मैं इना अंडा दे दिया। जणे वे संत आपरा मल रा रूप में निकालियो, जणे वो पूरो समुद्र पाणी खारो रहेगो। तो जणे आज धरती माथे महासागर है पांच, सारो पाणी खारो है, कोई काम रो नहीं। वो संतां रो श्राप है। संतां रो श्राप। तो अहंकार समुद्र रो नी चलियो, तो अपनी कईं जीना। सुणजो अरज हमारी ओ प्रभु जी, सुणजो अरज हमारी, चेतन खून गुना सब बगसो, राखो शरण तुम्हारी, राम राखो शरण तुम्हारी, सुणजो अरज हमारी ओ प्रभु जी, सुणजो अरज हमारी। ओ महाराज, म्हाणी विनती है आपने, बारंबार विनती है, लाखा एक हूँ, कोई भी गुनो रह जावे, माफ करो। चेतन खून गुना सब बख्शो, राखो शरण तुम्हारी, आपरी शरण में राखो म्हाने। बस, छोटो बच्चो कितनी गलती कर दे, डांट पीट दे पिताजी, लेकिन घरूं बाहर नी काढे, छोटा बच्चा नी काढे। उणने कह दे, दाखल दे दे, थने घरूं बाहर निकाल दूं, पण काढे कोनी। तो हो गुरुदेव, हो परमात्मा, आप तो म्हारा पिताजी हो आत्मा। म्हे तो गुनेगार हां, पग पग रा गुनेगार हां, रोज गलती करां, हजारों गुना करां, कर्मां रा म्हे तो भारा हां। म्हारा जिता गुना तो कोई कर ही नी सके। मो बल करम न जावे ओ प्रभु जी, मो बल करम न जावे। म्हारा बल सूं कोई म्हारा करम मिटे कईं? और अगर म्हे भुगतन मिटाणी चावां तो कई जुग बीत जावे, खत्म ही नी रहे अपना करम। सतगुरु जी महाराज की कृपा सूं ही खत्म रहे। भजन किया सूं करम रे कटे पलक के माय। आ महाराज रा ज्ञान सूं, महाराज सता सूं भजन करां तो ए करम मिटे। जणे सतगुरु सुखराम जी महाराज फरमावे, काची देह तेरी जैसो बुध बुधो, छिल पल में पिस जावे रे। रे जड़ मूरख क्यों नर फूले, छिन पल लाता खावे रे लो। पाणी रो बुलबुलो रेवे, कितनी देर रेवे वो? थोड़ी देर कोई रहे बारिश रा मायने और फूट जावे। तो आ काची देह अपनी है, इणी प्रकार बुलबुला रा समान ही है। कबीर इण देह का कोई भरोसा नहीं, काले बैठा बाजार में, आज मसाणा में। कोई भरोसा नहीं इण देह। चिंते क्यों ने होवे क्यों नी, तोई मूरख नहीं जाणे रे। ओ पद लिया रे निस दिन डोले, वाद विवाद ही ठाणे रे लो। राम धणी को कदे न सिंवरे, आन को छोड़ मनावे रे। जा पल काम पड़ेगा जम सूं, तब कहो कौन छुड़ावे रे लो। राम जी री भक्ति आपां बिल्कुल ही नी करां, क्यों नी चेते महाराज? तकलीफ कईं है, भजन क्यों नी कर रिया हां? जमराज आयन पकड़ ले, उण टाइम कुण छुड़ाए थने? कोई आडो नी आवे। बांधेगा जम लायर बांथा बे, नरक कुंड में डारे रे। जिण दिन जमराज आयन बांध ले जाई और नरक कुंड में डाल देई। जम अजरावण बहुत ज बांका, नाय किसी के सारे रे लो। किने नी छोड़िया जमराज। बड़ा बड़ा बलवान गया, वेणे भी जम पकड़ने ले गया। थारी कईं चली, नाव किसी के सारे। जम रे जो है कोई सगो नी है, वो किने सारे नी है, वो सिर्फ भजन करे उणूं आगो रेवे। जम सरीसा बेरी सिर पर, कापल कायन चीता रे। जम सरीसा बेरी अपना सिरा माथे है। गाफल आपां क्यों रह रिया? जाणा है, रहणा नहीं। निश्चय अपने 100% जाणो है संसार ने छोड़ने और रहणो नी है, पछे अभिमान क्यों कर रिया, क्यों नी भजन कर रिया? के सुखराम भज्या बिन सोई, जुग जुग रेला फजीता रे लोक। जुगो ही जुग जो है फजीयत रह जाएगी। भजन रा बिना कोई सगो नी है। और किनो विचार करे, कांई होच करे तू? हेला दे दे संत पुकारे, काल अचानक मारे। संत बार बार आवाज देन पुकार रिया है, के सुखराम भजिया बिन सोई, जुग जुग रेला फजीता रे। जुगो ही जुग फजीयत हो जाई। अठे अपने कोई धक्को ही दे दे, बड़ा बाजार में मिनखां रे बीच में कोई धक्को ही दे दे, अपने कोई गाली बोल देवे, गलोच कर देवे, तो बड़ी कड़ी लागे, म्हारी इज्जत खराब कर दी। और जम गला में फांसी डाल, पकड़ ने ले जाए और नरक कुंड में डाली। उन टाइम कांई फजीयत रही, उन टाइम अपने कांई लाज शर्म काम आई। जणे महाराज फरमाया, तू किनो सोच विचार करे, संसार रा काम तो यूं ही चली है, संसार रा काम आपां नी करां तो ही चली, आपां करां तो ही चली, आपां कर्म करां तो ही मौत आणी है, कर्म नी करां तो ही आणी है, कमावां तो ही आणी है, नी कमावां तो ही आणी है, भजन करां तो ही आणी है, नी करां तो ही आणी है। मौत तो तय है। और मरणा पहली मरवो जाणे, अपनो कारज करवो जाणे। मौत आया रा पहली उन परमात्मा सूं मिल लेवां, जीवन मुगत सुखराम हो जावां, तो पछे कोई प्रकार की चिंता नी रहे। बाकी संसार में जो होणी है, होण काल जो तय है, जो अपने कर्मा में लिख दियो है, वो होई। महाराज होतब रांग में फरमायो है, जो होणी सो होई, उने कोई नी टाल सके। चाहे आपां कितो ही प्रयास करां, वा नी टले। महाराज दृष्टांत दियो के भाई, विष्णु भगवान ना ठाट देखिया के लक्ष्मी जी विष्णु भगवान ना पग दबावे और ठाट हूँ रहवे, ब्रह्मा जी ठाट हूँ रहवे। यूं देख ने पार्वती जी रा मन में बड़ी ग्लानि आई, काची आई, वे शिव जी हूँ लड़ाई कर ली के ब्रह्मा जी रे इत्ता ठाट, विष्णु भगवान रे औरत रे इत्ता ठाट, महलां में रह रिया है, और मैं थाणू ब्याह करना ही मटा पहाड़ जंगल में एक भाटा माथे बैठाई दियो और जंगल में बैठाई दियो और के अठे राम राम करो, मैं कोई इण वाते थाणे लारे है। जण शंकर भगवान समझाया कि देखो पार्वती जी, हठ नी करनो, अपने कर्मा में है ज्यूं चलण दो, ज्यूं परमात्मा लिखियो है अपने वो चलण दो, उने कोई नी टाल सके। के कीकर नी टाल सके, पूरो जगत थे चलाओ, थे म्हारे वाते महल नी बणा सको? बणाणो पड़ी, नी तो मैं थाणे सूं बात ही नी करूं। नाराज हो गया। नाराज हो गया, रूठ गया। तो अबे पार्वती जी रूठ गया, जणे शंकर भगवान की अबे कीं कीं तिरिया हठ है, करनो पड़ी, कीं न कीं कोड को करनो पड़ी। घर में लुगायां रूठ जा, गृह मंत्रा जणे नी तो आपां सत्संगत में जा सकां, नी आपां पैसो खर्च कर सकां, अपना हाथ में कीं नी रहे। नी टिफिन बने। नी टिफिन बने, कुछ नी बने कईं। और रूठन पछे सत्संगत में आएगा रात के पाछा कठे आओगे, दरवाजा बंद। जणे सब संत जन आपरे घरवाली ने हाथे राखे। केवली भगवंता के धन्य हो, धन्य। जणे है ना? तो दृष्टांत है, है नी? अपने तो महाराज री आ ई रीत है कि भाई गृहस्थ में आपां सब लोग, सब गृहस्थ में आं नी। तो अबे पार्वती जी देखो दृष्टांत है कि होणी सो होसी, उने कोई नी टाल सके। जो सृष्टि करता है, सृष्टि ने चलाने वाला ब्रह्मा विष्णु महादेव है, वे भी होणी ने नी टाल सके। इण वाते कोई चिंता फिकर नी करन, भजन करनो, वो दृष्टांत इण वाते है। अबे पार्वती जी रूठ गया जणे शंकर भगवान कियो, विश्वकर्मा जी कने गया और कुबेर जी कने गया, कियो मने लोन देवो, मारे सोना रा भवन बणाओ, मारे ही पार्वती जी रे डोकरी रे गहणो तो अबे रे कांई करावां, पण अबे सोना रा भवन बणाओ। विश्वकर्मा जी ने कियो नक्शो बणाओ बढ़िया और सोना रो बणाओ भवन। जणे बणायो बढ़िया टॉप रो भवन। अबे काढ़ियो मोरत, कियो भाई अबे मोरत रो अबे यज्ञ किना कनु करावां? जणे कियो भाई अबे रावण रा पिताजी कनु मोरत करावां, वे बड़ा ज्ञानी पंडित है। जणे रावण रा पिताजी कनु मोरत वाते बुलाया। रावण उण टाइम छोटा हा, रावण छोटा हा, जणे कियो पिताजी, शिव शंकर भगवान रे मकान रा मोरत में आप पधार रिया हो, मैं हाथे हालूं। वे दक्षिणा कीं मांगे तो थे नी मांगोला, मैं मांगूला। जणे कियो भाई ठीक है। अबे बढ़िया करियो यज्ञ, जोरदार मकान री प्रतिष्ठा करी और शंकर भगवान पार्वती जी खुश रिया। कियो बोलो पंडित जी, कांई दक्षिणा है? कियो सा दक्षिणा तो मारे बेटो मांग सा, रावण मांग। जणे कियो महाराज, बोलो सा बालको कांई मांगी, बोलो सा, बोलो कुणाल भाई, बोलो। के महाराज, वो जो भवन बणायो, वो मने दे दो। जणे वा सोना री लंका रावण ने दे दी। जणे वे पार्वती जी ने कियो, मैं थाने कियो नी, आपणे लिख्योड़ो कोनी, आपणे भाटा माथे बेवणो लिख्योड़ो है। थे क्यों जिद करियो? मैं तो मारी कोशिश कर ली, अबे जिद मत करजो। आपणे तो होणी सो यूं ही चली, होणी ने कोई नी टाल सके। आपां अठे ही बैठ ने भजन करो, तो कर्म अनुसार आपणे सबने जको लिख्योड़ो है, वो मिली। भजन करता रेवां, आ ई जीत है, आ ई साची बात है, बाकी कोई साची बात नहीं है। कबीर सिमरण सार है और बाकी सब जंजाल, बाकी सारी बातां जंजाल है। सब जणा 3-4 दिन रिया आपणे, बड़ा प्रेम सूं भजन करो। खाजो पीजो खर्चीजो सुख राम राम भजीजो, आन तजीजो सिमरण सोजा कर दीजो। खूब खाणा पीणा रा लावा लेवो अठे रामद्वारा में। भाई सा खूब व्यवस्था कर राखी है, खूब संत जन बाहरों पधार रिया है, सबां रो खूब ज्ञान और लाभ उठाओ, संतां री सेवा करो, राम सेना री सेवा करो, सारा भंडारा खुला है, सब सारी सुख सुविधा है। और इना बावजूद कोई गलती क्षमा रह जावे तो बारंबार दिलूं माफी है। भजन कर महाराज ने अरदास करनी कि वो राम सेना रो मेळो प्रेम बण्यो रेवे और सिमरण कर और परमात्मा सूं मिलां, ऐसी करुणा करती रहणी। राम सभा में राम राम सा, प्रणाम सा, प्रणाम।